एक पंडित जी ने गोपी चंद में बता रखा है भाई, वो पूरी तो कविता म्हारे थ्या ही नहीं, उसकी दो एक कली याद रहेगी म्हारे धोरे। दो कली किसे ने किते बहुत जगह कह ली, पर मिली नहीं, कहीं से आई नहीं। उसकी दूसरी कली में बता रखा है। ये टेक और दोनों कली को बोल दो जी। दोनों कली बताऊं? हाँ, टेक भी और दोनों कली। हाँ, उसमें गोपीचंद को कह रहे हैं पंडित जी, कविता बनाई, 16 राणी ना चाहिए जो यो कमावणहारा। और सिद्धि नौ निधि, ये 16 कला जो सैं, इनका प्रयोग नहीं करते वो। जिन्होंने अपने आप में सार लिया, संसार से कोई संबंध नहीं रख्या, उनका वर्णन किया। 16 राणी ना चाहिए जो यो कमावणहारा, अर दादा दादी मात पिता से झूठा भाईचारा। भाई, 10 इंद्री पांच विषय नित करते प्यार रहैं सैं, और पांच तत्व की हेरा फेरी कदे भीतर कदे बाहर रहैं सैं। और जिसके याद ना ओम नाम, वो हरदम बीमार रहैं सैं। और काम, क्रोध, मद, लोभ, मोह, ये धके लूटण नै तैयार रहैं सैं। भाई, आठों आसन लिखे वेद में, भेद खोल के सारा, और दादा दादी मात पिता से झूठा भाईचारा। पहली कली में तो यूं बताया, और दूसरी कली में वो बात बताई जो हम भाइयों के सामने ल्याणा चाहते। 64 योगनी नाच करया करैं, ओढ़ मनमोहनी कातर। अर भाई मीठी मीठी बोल्या करे बीरबानी, मर्द नै भुलावण खातर। देखे चढ़े कर्म नै मेर दाब ले सै, बांध बोझ के पाथर, उसके एहसान तले दब जाता है। जी। और वो गलत प्रयोग लाग जाया करण दोनों। वा तो न्यू कहे कि मैं आई है इस काम खातर तेरे धोरे, अपने माँ बाप नै छोड़ के। जी। और वो इस बात का स्यान मान ले। चढ़े कर्म नै मेर दाब ले, बांध बोझ के पाथर, और जो इस आवागौण तै बच जा, देखे हो सै मनुष्य पात्र। भाई, इतने पूंजी रहे सै गांठ में, और वो साजन लागे प्यारा, और दादा दादी मात पिता से झूठा भाईचारा। तो कहण का तात्पर्य हम यूं जिताणा चाहते हैं कि जो भाई इस संसार को देख लेवे, मन्नै कितने क जन्म लिए होंगे और कितने क बार मरया होऊंगा, और दुख पे दुख और बीमारी पे बीमारी, जब उस परमपिता परमात्मा की रचना में कोई कलेश नहीं है, जी। कोई दिक्कत नहीं है, कोई टेंशन नहीं है, सब चारों तरफ से जो सै ना प्रिय है। देखो, एक बात याद आगी, बता दें आप भाइयां नै कि उस परमपिता परमात्मा की रचना में हर वस्तु सत भी है और प्रिय भी है और है भी, जी। प्रत्यक्ष भी है, क्योंकि परमात्मा में तीन विशेषण है। परमात्मा में तीन खासियत हैं, सत, अस्ति और भास्ति और प्रियति। यानी अस्ति माने तो है ऐसा। जी। संस्कृत के ऐसे वर्ड हैं कि अस्ति माने है और भास्ति माने भास भी रहा है, जी। दिख रहा है, महसूस हो रहा है। और प्रियति, कोई शरीर, कोई पदार्थ ऐसा नहीं जो प्रिय ना हो। सांप सांपणी नै प्रिय, हाँ जी। बिच्छू बिच्छुआनी नै प्रिय, यानी एक दूसरे का एक दूसरे प्रिय है। जी। और खास कर एक बात बतावां कि जीव मात्र जो टट्टी होती है, उससे सब नफरत करते हैं। उसको कोई ग्रहण नहीं करता। लेकिन एक जनावर ऐसा होता है कि वो टट्टी उसको प्रिय होती है। हाँ जी, हाँ जी। उसका भोजन वो है। हैं? उसका भोजन वो है। उसका भोजन वो है। तो कहण का तात्पर्य और निश्चयात्मिक ये होया कि कोई पदार्थ ऐसा नहीं जो प्रियता ना हो। जी। इसलिए परमात्मा के तीनों रूप परमात्मा के हैं। अस्ति माने है और भास्ति माने भास रहा है और प्रियति माने प्रिय भी है। जी। किसे नै किम्मे, किसे नै कोई किम्मे, किसे नै किम्मे प्रिय है, जी। अप्रिय कुछ नहीं है। हाँ जी। तो इस प्रकार से आड़ै पंडित जी का जो कथन है ना, वो कहण का तात्पर्य यो है कि भाई, किसी प्रकार की कोई दिक्कत नहीं आओगी।